अरे अमरूद में तो तू लूटा ताड़ा। 20 के माल 40 में। 25 रुपया में 1 किलो दे दा। सदगु हाथ जोड़ते हुए बोलस कि मालिक 40 रुपया से कम ना हो पाई। 20 किलो अमरूद बेच के ही हमारा आपन पूरा परिवार खातिर राशन पानी खरीदे के बा। 20 रुपया के अमरूद हमरा 30 के पड़ल, काहे कि गांव से आवे में 50 रुपया और चुगी के 50 रुपया भी लग जाला। ठाकुर साहब के सदगु के जुबान लगावल गुजारा ना होत रहे। उ आपन बुलेट साइड में खैलन और सदगु के गर्दन पकड़ लेलन। सदगु के एकर उम्मीदे ना रहे और पूरा टोकरी नीचे आ गिरल। ठाकुर साहब सदगु के कहलन कि औकात देह के जुबान चलावल कर, और सदगु के गर्दन पकड़ ओकरा के पेड़ के तना में सटका देलन। सदगु डर से कांपते हुए अपन भगवान की याद करते हुए छटपटाए लागल। तबे एकाएक तेज आवाज भइल और ठाकुर साहब उछलते हुए अपन बुलेट से टकराते हुए सड़क के किनारे गड्ढा में बुलेट के साथ ही गिर गईलन। सदगु डर के तना के दूसरी ओर भागल। दरअसल टोकरी के गिरे के आवाज से पेड़ के छांव में बैठ के जुगाली कर रहल नंदी महाराज के समाधि भंग हो गई रहे। ऐसे वो अपन सिंह पर ठाकुर साहब के नचा के फेंक देलन और धूल उड़ाते हुए आगे चल गईलन। सदगु दौड़ के गड्ढा से बुलेट के खींच के एक बगल में कैलस और ठाकुर साहब के मुंह पर पानी मरलस। ठाकुर साहब के होश आइल तो अकड़ में उठ के खड़ा हो गईलन और लंगड़ाते हुए बुलेट के स्टार्ट कर सड़क पर अइलन, लेकिन दर्द के कारण आगे बढ़ पाना संभव ना रहे। सदगु कहलस कि मालिक रउरा थोड़ा देर छावे में बैठ जाई, हम मालिश कर देतानी। प्रचंड गर्मी में ठाकुर साहब के पास कोई दोसर उपाय भी ना रहे। उ सदगु के गमछा पर बैठ गईलन और सदगु के थोड़ा देर के मालिश से ठाकुर साहब की कुछ राहत मिलल। ठाकुर अपन पाकिट से 100 रुपया निकललस और सदगु की ओर बढ़ाते हुए कहलन कि एकरा के रख ले। सदगु हाथ जोड़ते हुए कहलस, मालिक एह बार माफ करी, हम मुफ्त में पैसा ना ले। अरे ई पैसा तोर मालिश करे के ह। तो सदगु कहे लागल कि मालिक हम फल सब्जी बेच के कमा ली ना, राव चोट लाग रहे ऐसे मालिश कर देनी, एकर पैसा हम ना ले, चाहे रउरा एकरो खातिर हमरा के मार ली। ठाकुर साहब सदगु के हरकत से दंग रह गिलन और आपन हरकत पर शर्मिंदा भी। वो कहलन कि शाम की हवेली में आ जाइए, तोरा खातिर कुछ काम बा, और मोटरसाइकिल भरभराते हुए हवेली के तरफ चल गईलन। हवेली में जाते ही जमीन के कागज के उलट फेर करे लगलन। ठकुरानी पानी के गिलास लेके अइली। उ ठाकुर के फटा और माटी लागल कुर्ता देख के कहली कि का फटीरा जैसन हालत बना लेले बानी। त ठाकुर मुस्कुराते हुए कहलन, सही पहचान लू, हमार औकात इहे बा। ठाकुर के मुस्कुराते हुए ठकुराइन देखली तो कुछ समझ ना पैली। वो अपन कपार खजुलाते अंदर चल गईली। ठाकुर साहब ने हाथ धोआ के भोजन करके कैला के बाद सो गईलन। 4 बजे शाम के नींद खुलल तो सारा दर्द गायब रहे। शाम के निर्गुण गाते हुए सदगु आइल और जमीन पर बैठ गईल। ठाकुर साहब कहलन, सदगु तू तो बड़ा मीठा गावेला, कहाँ से सीखला? सदगु कहलस कि मालिक गाना बजाना तो हमार पुश्तैनी धंधा है। हमार बाबूजी मजदूरी कैलन और हम सब्जी फल बेचे के काम ऐसे ज्यादा सीख ना पैनी। अब कबीर पंथी हो गईल तो निर्गुण गावतानी और एक तारा भी बजाई ना। ठाकुर साहब कहलन कि कोई एगो और दोहा सुनाव। त सदगु एक दोहा सुनैलस, जूं तिल माही तेल है, जूं चकमक में आग, तेरा साईं तुझ में जाग सके तो जाग। ठाकुर साहब सदगु के जमीन के कागज देलन त ओकर बाबूजी गिरवी रखले रहन और एह कारण सदगु अपन ससुरारी में बाप बीवी और लइकन के साथे रहत रहे। सदगु के चेहरा पर कोई खुशी ना भइल,
जमीन के कागज मिलला के बाद भी तो ठाकुर साहेब बेचैन हो गलन। वो पूछलन कि काहे रे सदगु, तोरा जमीन वापस मिल गई तो वो खुश नहीं खस। ए पर सदगु मुस्कुराते हुए कहे लागल कि सरकार, हमनी के तब भटके खाती धरती पाइल बनी जा और अंतिम समय में 6 गज जमीन, कफन और लकड़ी के दरकार ही मिली। ठाकुर साहब सदगु के उपकार के मूल ना कर पावत रहन, एह से उनकर मन में उफान उठत रहे। उस सदगु के कहलन कि और कुछ दोहा सुनाओ। सदगु सुनैलस, जग में बैरी कोई नहीं जो मन शीतल होय, यह आपा तो डाल दे दया करे सब कोय। यह दोहा सुन के ठाकुर साहब अंदर से हिल गईलन, काहे कि उ आपन औकात सदगु के सामने बहुत ही तुच्छ समझत रहन। सदगु जाते समय एक दोहा गईलस, मैं बड़ी बलाई है सकई तो निकसो भाज, कब लग राखो हे सखी रुई लपेटी आग। ठाकुर साहेब के मन करत रहे कि ऊ सदगु के कुर्सी पर बैठा देस और खुद नीचे जमीन पर बैठ के ओकरा से पूरा कबीर बाणी सुन लेस, मगर सदगु तब तक सर पर टोकरी रख के हवेली के दरवाजा से धीरे धीरे निकलत रहे। ठाकुर साहब सोचत रहन कि न अपमान से रोष न पावे के खुशी, शायद सदगु के आपन परम ज्ञान मिल गईल बा। दोस्तों, ई कहानी रउरा लोग के कैसन लागल? अगर अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल।